ही हिन मज़ार जे जबलनि मां पाणी निकिरे पियो, जेका कंहिंखे बि ख़बर न आहे त हीउ पाणी किथां थो अचे। हिन पाणीअ में बिल्कुलु हिते तव्हांखे मां मच्छियूं बि ॾेखारियां थो, हीउ ॾिसो, उहो ही हिकु ई कलर जूं मच्छियूं आहिनि, हिकु ई नस्ल आहे, के नंढियूं आहिनि के वॾियूं आहिनि। ओ इहो साम्हूं हितां पाणी हेठि थो वञे, हीअ मच्छियूं उन खां अॻिते बिल्कुलु न वेंदियूं आहिनि, हीअ पंहिंजी एरिया में महदूद रहंदियूं आहिनि, हितां ई वापसि अचनि थियूं। हुननि खे को बि माण्हू न पकड़ींदो आहे, जेको पकड़ींदो आहे उनखे नुक़सानु थींदो आहे, ऐं पकड़ ॾींदियूं बि न आहिनि। हिते मच्छियुनि जा काफ़ी वलर घुमनि पिया, जीअं बाज़ारि में माण्हुनि जा वलर घुमंदा आहिनि। सो हे दरवेशनि जो हिकिड़ो मौजूदो आहे, जेको पाणी अलाए कॾहिं खां शुरू थियो आहे, इहो अलाह खे ख़बर। इहो हिन दरगाह वारे जो मौजूदो आहे। ठीकु आहे, हीअ ॾिसो मच्छियूं, हीअ ॾिसो मच्छियूं VIP। ओ ही पाणी हितां निकिरे पियो, उहो हितां जितां जितां असीं आया आहियूं उते अॻिते वाह पियो वहे, जंहिंमां ॿनियूं सिरा बि थियनि पियूं। हिन चौधारी रुगो खजियूं ई खजियूं आहिनि बिल्कुलु। हीअ ॾिसो, हे वकात अली महर, हिकिड़ो ॿियो दोस्त आहे, हीअ बि दोस्त मुंहिंजो माइट आहे। ओ ही वकात जो पुटु 24 कलाक शैतान कार में निंड कंदो आहियां, रुगो ॾाढो तंग कयो अथई, अलाह जो कसम मां छा कयांसि। हीअ ॾिसो, वाह वाह, सो अलाह ख़ैरु कंदो। ॾिसो पाणी हेठि लहे थो, आवाज़ु ॿुधण में ईंदो हूंदो। हीअ मथे ॾाकण वञे थी, ओ हीअ हिन तरफ़ ते जबल ई जबल आहिनि बिल्कुलु। ओ ही जबल आहिनि, ठीकु आहे। सो मोकिलानी न आहे, वरी असीं हितां वापसि वेंदासीं साईं रखियल शाह ऐं साईं चीज़ल शाह जी दरबार ते। सो मोकिलानी न आहे। अस्सलाम वालेकुम, महर फ़क़ीर, दरगाह पीर शतल शाह नूरानी। सो दुआ में यादि कजो। अस्सलाम वालेकुम, या अली मदद, ख़ुदा हाफ़िज़।